जय जोहार संगवारी हो, मैं हूं आपके दोस्त होमेंद्र कुमार साहू। अउ आपके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल होमेंद्र साहू में। तो आप हमर गांव भालूकोना में कोहा पेड़ से जो पानी निकले हे ना, ओकर वीडियो आप मन ला दिखात हों। अउ आगे के वीडियो आगे देखबो। बनेच पान फोर्स देत न यार। आई, अब मोर आँखी चंदिया गे हे। पतला फ्रेश। पहले अच्छा एडिट करेगा, खींचे के लेके। क्या हाँ, बढ़त भैया हो। गोलू, सुन ना, वो अपना वीडियो बना के रोके रहा। खुदे बढ़ा दे, धार दे खुदे। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करहू और वीडियो ला आगे शेयर करे के कोशिश करहू। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।